नमस्कार जय जगन्नाथ आम चैनल शिक्षा स्वाध्याय को आपण मानक स्वागत। आज आम दशम श्रेणी व्याकरणर णत्वविधि सत्वविधि साधारण अशुद्धि विषय सत्वविधि विषय पढ़ा। चलतु प्रथमे जानी नवा सत्वविधि क्या कहुए। दंतेश स्थान में मूर्धन्यस होबार विधि को सत्वविधि कहुए। ये प्रथम प्रश्न एठारे प्रथमे गोटे सेट शब्द दि जाइए। शब्द गुड़िकर शब्द रूप वर्ण रूप और सर अवस्थान आम देखा। तो शब्द हूँ प्रसाद, वर्ण रूप हूँ प हलंत युक्त र हलंत युक्त अ, एटा है प्र, स हलंत युक्त आ है सा, द हलंत युक्त अ है द। तापरे दंतेशर अवस्थान एठी देखंतु दंतेशर अवस्थान आम देखा अ परे दंतेश अच्छे। अवसाद सेहीपरि अ परे दंतेश अच्छे। आस्तिकरे सेहीपरि आ परे दंतेश अच्छे। सेहीपरि भाषमान आ परे दंतेश अच्छे। ताहले एठी नियम आसुची अ आ परे स हलंत थिले से सर परिवर्तन हुए नहीं, से दंतेश रुहे। तो यहाँ आम जानिलु दंतेश हबार नियम कौन। अ किंबा आ परे जदि दंतेश थिबो ताहले से स्थान रे दंतेश ही रहिबो। सेहीपरि द्वितीय सेट्र शब्द आम देखिदबा। निषाद न हलंत युक्त ह्रस्वई मूर्धन्य स हलंत युक्त आ, द हलंत युक्त अ। एठारे आम प्रथम देखिबा सर अवस्थान। एठी मूर्धन्य स ह्रस्वई परे अछि। जिगिसारे मूर्धन्य स दीर्घई परे अछि। पुरुष शब्द रे मूर्धन्य स ह्रस्व उ परे अछि। शुश्रूषा मूर्धन्य स दीर्घ उपरे अछि। गवेषणा मूर्धन्य स ए परे अछि। हितैषणा मूर्धन्य स ऐ परे अछि। एठारे ऐ परे मूर्धन्य स रहुछि। औषधरे औ परे मूर्धन्य स अछि। ठीक अछि। वर्तमान आमे जानिलु केउ स्थान रे मूर्धन्य स हुए। ह्रस्वई दीर्घई, ह्रस्व दीर्घ ए आउ ऐ परे जदि स थिबो मूर्धन्य स थिबो ताहेले सेटा मूर्धन्य स ही हेबो। माने स थिबो जदि सेटा मूर्धन्य स हेबो। तल लिखित शब्द गुड़ी को देखा जाओ। क वर्ग क ख ग घ ङ एवं र कार परवर्ती स हलंत मूर्धन्य स हुए। तो एठारे दुईटी शब्द दिखाई। चिकित्सा, चिकित्सा रे च हलंत युक्त इ, क हलंत युक्त दीर्घई, र हलंत युक्त स हलंत युक्त आ अछि। र परवर्ती दंत्य स मूर्धन्य स होइछि। ठीक सेहीपरि उत्कर्ष रे मध्य र परवर्ती दंत्य स मूर्धन्य स होइछि। तेणु आम दुईटी नियम पाइगलु। प्रथम नियम रे थिला ह्रस्वई दीर्घई ह्रस्व दीर्घ ए ऐ ओ परे जदि स हलंत थिबो ताहले सेठी मूर्धन्य स हबो। ठीक सेहीपरि एठारे मध्य क वर्गर क ख ग घ ङ एवं र कार परवर्ती दंत्य स मूर्धन्य स हुए। 4 नंबर हेउछि विसर्ग संधिजात स हलंत मूर्धन्य स हुए। यथा आविष्कार, आविष्कार हेउछि विसर्ग संधि हेले आबे ही युक्तकार हबो। तेणु एठारे विसर्ग ह्रस्व इ परे थिबारु स हलंत होई परे मूर्धन्य स होइछि। अन्य उदाहरण निष्फल निःफल निष्फल होइछि। निपाप निष्पाप, चतुःपद चतुष्पद, धनु पाणी धनुष्पाणी, बहिष्कृत बहिष्कृत। एई सबु शब्द विसर्ग संधिजात होइतिबारु एठारे मूर्धन्य स होइछि। तापर 5 नंबर रे अछि सात प्रत्यय युक्त हेले स हलंत मूर्धन्य स हेबो नाही। यथा अग्निसात धूलिसात। एठारे स हेबो नाही अर्थात दंत्य स ही रहिबो। एठी आमे दंतेशर आ गोटे नियम पाइलु। सात प्रत्यय युक्त हेले मूर्धन्य स हेबो नाही अर्थात दंत्य स हेबो। 6 नंबर रे केतेक स्थल रे सत्वविधि नियमर व्यतिक्रम देखा जाए। तो आमे सत्वविधि नियम अर्थात दंतेश स्थान रे मूर्धन्य स हबार नियम, किंतु एठारे मूर्धन्य स स्थान रे दंतेश हेछि। जेमिति देखिबा उदाहरण अनुसरणर जदि आमे वर्ण रूप देखिबा उकार परे स हलंत रहुछि, किंतु नियम अनुसार उकार परे स हलंत थिले सेटा मूर्धन्य स हबा कथा, किंतु एठी दंतेश रहिछि। विस्मरण रे ईकार परे स हलंत रहुछि,
ତେଣୁ ଇ କାର ପରେ ସ ହଳନ୍ତ ଥିଲେ ସେଟା ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ହେବା କଥା, ଏଠି ମଧ୍ୟ ଦନ୍ତେ ସ ହେଇଛି। ବିସର୍ଗରେ ମଧ୍ୟ ଇ କାର ସ ହଳନ୍ତ ଅଛି। ବିସୂଚିକାରେ ମଧ୍ୟ ଇ କାର ପରେ ସ ହଳନ୍ତ ରହୁଛି। ବିସ୍ତାରରେ ଇ କାର ପରେ ସ ହଳନ୍ତ, ଅନୁସନ୍ଧାନରେ ହ୍ରସ୍ୱ ଉକାର ପରେ ସ ହଳନ୍ତ ରହୁଛି। ତେଣୁ ଏହି ସବୁ ସ୍ଥାନ ମାନଙ୍କରେ ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ହେବା ସ୍ଥାନରେ ଦନ୍ତେ ସ ହେଇଛି। ଏଇଗୁଡ଼ିକ ଶବ୍ଦବିଧିର ବ୍ୟତିକ୍ରମ। ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ପଡ଼େ ଶବ୍ଦବିଧିର ବ୍ୟତିକ୍ରମରେ କେଉଁ ଉଦାହରଣ ଅଛି, ଏଇ 6ଟି ଉଦାହରଣ ମନେ ରଖିବାକୁ ହେବ। 7 ନମ୍ବରରେ ଅଛି କେତେକ ଶବ୍ଦରେ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ର ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ। ଯେମିତି ଆଷାଢ଼, ଏଠାରେ କିନ୍ତୁ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ରହିଛି। ଆଷାଢ଼, ଉଷା, କଳୁଷ, କୃଷକ, ତୋଷ, ଦୂଷଣ, ପାଷାଣ, ପ୍ରଦୋଷ, ବିଷ, ବିଷୟ, ବିଷାଣ, ବିଶେଷ, ଭାଷା, ଭୂଷଣ, ମହିଷ, ମୂଷିକ, ମେଷ, ରୋଷ, ଶେଷ, ଷୋଡ଼ଶ, ଚାଷ, କଷା, କଷଟି, କଷଣ, ଏସବୁ ସ୍ଥାନରେ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ରହିଛି। ଆମେ ଏଠି ନିୟମର କୌଣସି ପ୍ରୟୋଗ କରିପାରିବାନି। ନିୟମ ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିଲେ ଏଠାରେ କିଛି ଶବ୍ଦ ଭୁଲ ହେଇଯାଇପାରେ। ତେଣୁ ସ୍ୱାଭାବିକ ଶବ୍ଦ ହେଉଛି ଏତିକି। ଏଇ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଭଲ ଭାବରେ ମନେ ରଖିଦେବା, ଏଇଟା କୌଣସି ନିୟମ ଅନ୍ତର୍ଗତ ଆସୁନାହିଁ। ତେଣୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଶବ୍ଦକୁ ହିଁ ମନେ ରଖିବା ଜରୁରୀ। ଆମ ଭାଷାରେ ଅନେକ ବିଦେଶୀ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ। ଏଗୁଡ଼ିକୁ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ କୁହାଯାଏ। ଏହି ଧରଣର କେତୋଟି ଶବ୍ଦ ହେଉଛି ନୋଟିସ୍, ବକ୍ସିସ୍, ପୁଲିସ୍, ସାଲିସ୍, ପାଲିସ୍, ଗିଲାସ। ଏଇ ଯେଉଁ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ରହିଲା, ଏସବୁ ବିଦେଶୀ ଶବ୍ଦ। ଏହି ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରାଯାଉ। ନୋଟିସ୍ ଶବ୍ଦକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ ଦେଖିବା ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଓ, ଟ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଇ ଯୁକ୍ତ ସ ଅଛି। ବକ୍ସିସ୍ରେ ମଧ୍ୟ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ, କ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ସ, ଇ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ସ ଅଛି। ଏହି ଶବ୍ଦ ଦୁଇଟିରେ ଇ ପରେ ସ ଥିବାରୁ ପୂର୍ବ ନିୟମ ଅନୁସାରେ ଏଠି ସ ହଳନ୍ତ ହେବା କଥା। ଏଠି ଦ୍ୱିତୀୟ ଶବ୍ଦରେ ଇ ପରେ ସ ଅଛି। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ବି ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଦେଖିବା, ବକ୍ସିସ୍ରେ ମଧ୍ୟ ଆଉ ଗୋଟିଏ ସ ମଧ୍ୟ ଅଛି, ସେଟା କ ହଳନ୍ତ ପରେ ଅଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ବି ଶବ୍ଦର ବର୍ଣ୍ଣ ରୂପକୁ ଦେଖିବା, ଆମେ ଡାହାଣ ପଟରୁ ଦେଖିଯିବା ଯେ ଡାହାଣ ପଟରୁ ପ୍ରଥମ ସ ଯେଉଁଟା ଆସିବ, ତା ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ବର୍ଣ୍ଣକୁ ହିଁ ଆମେ ନବା। ଏଠି ଦେଖାଯାଉ ନୋଟିସ୍ରେ ପ୍ରଥମେ ଏଠି ସ ଯେଉଁ ଆସୁଛି, ଏଇ ସର ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ବର୍ଣ୍ଣ ଆମେ ନେଇଛୁ। ବକ୍ସିସ୍ରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଥମ ସ, ଡାହାଣ ପଟରୁ ପ୍ରଥମ ସ ଯେଉଁଟା ଆସିଛି, ସେଟାର ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ବର୍ଣ୍ଣକୁ ଆମେ ଧ୍ୟାନକୁ ନେଇଛୁ। ତାର ଦ୍ୱିତୀୟରେ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ସ ଅଛି, ତାକୁ ଆମେ ନବା ନାହିଁ। ପୂର୍ବ ନିୟମ ଅନୁସାରେ ଏଠି ସ ହଳନ୍ତ ହେବା କଥା। କାହିଁକି? କାରଣ ଇ କାର ପରେ ସ ଅଛି। ଆମେ ପଢ଼ି ଆସିଛୁ ହର୍ଷଇ କାର ପରେ ଯଦି ଆମର ସ ରହୁଥିବ, ତାହେଲେ ସେଟା ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ହେବା କଥା। ଏଇଟା କେବଳ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦରେ ଲାଗୁ ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଏଗୁଡ଼ିକ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ହୋଇଥିବାରୁ ଏଠାରେ ଶବ୍ଦବିଧି ଲାଗୁ ନ ହୋଇ ଦନ୍ତେ ସ ହୋଇଛି। 8 ନମ୍ବରରେ ଅଛି ଦେଶଜ ଓ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦରେ ଥିବା ସ ହଳନ୍ତର ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ହୁଏ ନାହିଁ। ଏଠାରେ ଦେଖିବା ନୋଟିସ୍, ବକ୍ସିସ୍, ପୁଲିସ୍, ସାଲିସ୍, ଇସ୍ପାତ, ଇସାରା, ହିସାବ, ସ୍କୁଲ ଇତ୍ୟାଦି। ଏଠାରେ କିଛି ଦେଶଜ ଓ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ରହୁଛି। ତ ଆମର ଶବ୍ଦବିଧି ସରିଯାଇଛି। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।